उस्मान शाह हुड़ियो जो मशहूर बुज़ुर्ग हज़रत शेख मूसा रहमतुल्लाह अलैह जे उर्स मुबारक जूं तक़रीबूं निहायत अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायूं पियूं आहिनि। उर्स मुबारक जे मौक़े ते दरगाह नशीन हाशिम शेख, मोहम्मद इस्माइल शेख, अली नवाज़ शेख, लखी मोहम्मद शेख, उर्स शेख तरफ़ां हर साल वांगुरु हिन साल क़दीमी मेदी शेख हवेली खां दरगाह ताईं कढी वई, जंहिंमें सभई मुरीदनि शिरकत कई। दरगाह ते मेदी रस्म अदा करण खां पोइ चादर चाढ़े बाक़ाइदा इफ़्तार कयो। मेले जी तक़रीबूं 3 ॾींहं जारी रहंदियूं, जंहिंमें राग रंग मल्हाखड़ो पिणु कयो वेंदो। मेले में दरगाह नशीन हाशिम शेख ऐं इस्माइल शेख चयो त मेले ॿिए ॾींहुं सैयद अब्बास शाह रज़वी जे फर्ज़ंद सैयद समर शाह ऐं अॻूणो सूबाइदार अली नवाज़ शाह शिरकत कंदो। मेले खे 3 ॾींहं तक़रीबन में सूफ़ी रागी राग ॻाईंदा। उन मौक़े ते चयो त अहिड़ी तक़रीब हर साल मल्हाई। तुझे घोट तुझे दर ते तुझे जान ने अज वेही, तुझे जान ने अज वेही, तुझी मेज सजाई आ। तुझे घोट के दर ते तुझी जान बनाई आ। सब सुमरन गड वेही, तुझी मेज सजाई आ। सब शेखन गड वेही, तुझी मेहंद सजाई आ। तुझी मेहंद सजाई आ, तुझी मेहंद सजाई आ, वॾे शान सजाई आ। सब सुमरन गड वेही, तुझी मेहंद सजाई आ। खयो आंसू में तू सभई तो दर था चन जानी, खयो आंसू में तू सभई तो दर था चन जानी। सखी सैयद तू आई, सखी सैयद तू आई, तो ते मौला जो रायो आ। सब शेखन गड वेही, तुझी मेहंद सजाई आ।